सारा चबात घलोक नहीं है। क्या चबा रहे हो बेबी? लोहा ताय बेबी, चाबे के प्रयास करत हूँ, सारा चबात नहीं है। तो लोहे को क्यों चबा रहे हो बेबी? बात अइसन है बेबी। ते कैसे एकदम मरहा कस दिखत हस? काला बताबे यार, कोई मोर खून चूस दे हे। कोन तोर खून चूस दे हे बे? बइगा ल देखाय हों, त कोई टोनही मोर खून चूस दे हे कहत यार। बे, ये सब फालतू बात है, कोई डॉक्टर ला दिखा। फिर मैं डॉक्टर कुमार के पास गया। अच्छा। भाई, खून जांच करा और रिपोर्ट दिखा मोला। खून जांच कराए के बाद डॉक्टर ले रिपोर्ट देखांव, त डॉक्टर बोलिस। क्या बोले? आयरन जानथस? हाव, वो कपड़ा प्रेस करथे ते वाला। मैं वो आयरन नहीं कहत हूँ, लोहा जानथस? त कइहाँ लोहा नहीं जानहूँ डॉक्टर। त तोर शरीर में लोहा के कमी है। ऐसे का? हाँ, मैं दवाई लिखत हूँ, मेडिकल से ले लेबे। नहीं, मत लिख। काबर? मोर घर में लोहा हावे। तो लोहे को क्यों चबा रहे हो बेबी? लोहा ल खाहूं कि चाबे के प्रयास करत हूँ, सारा चबाते नहीं है। बइहा बना दे मोला वो, पगला बना दे मोला ना।